ही सौभाग्य कि आप मन के ग्राम में हमला महाभारत कथा सुनाए के शुभ अवसर प्राप्त होइस। तो जतका भी ग्रामवासी हवे, दाई दीदी भाई बहिनी मन ला, लइका सियान मन ला, बुढ़वा जवान मन ला, जम्मो ला निवेदन कि आवे अउ आके महाभारत कथा के आनंद उठावे। मैं का कथों रागी, सुनत हस गा? हव। के महाभारत में कन्हैया के ही गुणगान हे गा। गुणगान हे। ओकर लीला अपरंपार हे। अपरंपार हे। अउ हमन कन्हैया के पूजा करबो त कतेक कर सकबो? काबर कि ओकर ले ज्यादा ओकर शक्ति महान हे। महान हे। ओकर ले ज्यादा ओकर शक्ति महान हे। महान हे। ओकरे सेती बिलवा कन्हैया ला का कहिथंव? का कहत हे? मोरे सना ना ना ना। ब्रह्मा के बेटा नारद आवत रहे लगी, पाँव खड़उआ, रंग भजउआ, हाथ में चंदन, हाथ में कमंडल लेके, अरे धीरे धीरे, अरे धीरे धीरे आगे बढ़े चले आवत रहे लगी। अउ मने मन में, मने मन में सोचे, भैया, चार ठन वेद ला पहिली ले बनाए होगा, लेकिन ये महाभारत कथा ला, ये महाभारत कथा ला पंचम वेद कहिथे भैया। अउ ये पंचम वेद ला काबर बनाए हे? ताकि संसार भर के लोगन ह धर्म के रद्दा में चल सके, धर्म के रद्दा में चल के ये भवसागर ला पार कर सके। अउ मैं एक नान्हे छोटे से बालिका गा, मोर ले गलती होना सहज बात हे। इही कारण ले आप ला दोनों हाथ जोड़ के विनती हे, निवेदन हे, आप मन मोर गलती ला क्षमा करहू अउ ज्ञान के रद्दा में मोला आगे बढ़ाहू, कहो रागी। ये काका, वाह, वाह। एकादशी दुआस के दिन रहे काका। अच्छा। एकादशी दुआस के दिन रहे। दिन हे। किच्चक अपन घर ले निकल के अच्छा। रानी सुदोसना के घर में मात्र एक प्रसाद पाए के आस लेके वाह, वाह। रथ घोड़ा सजा धजा के अच्छा। पूरा सैनिक के साथ में हो। अपन 100 भाई कीचक के साथ में वो ये प्रकार ले निकले रहे। निकले। अब काला बताबे, निकले त अइसन घोड़ा गाड़ी दौड़ावे गा। अच्छा। काबर? अपन बहिनी के घर में जाना हे गा। वाह भाई, वो भी साल में एक बार। हो। तेकर खुशी ला का कहिबे भैया। वाह भाई, अरे वाह। खुशी के मारे डबरा डिलवा नहीं देखे, उत्ता धुर्रा। हो। उत्ता धुर्रा रथ घोड़ा ला कुदावे। कुदावत। अब कुदावे त कइसन गाड़ी कुदावे गा? बता ना भाई। तब गड़गड़े गड़गड़े गाड़ी कुदावे भैया। ओहो, अइसे भागे गा। तब गड़गड़ा गड़गड़ा गाड़ी कुदावे भैया। अरे अइसन रथ घोड़ा गाड़ी कुदावत जावे भैया, मौत सर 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 टप टप भागे। अब भागे ना भैया, ओकर रथ घोड़ा का। अच्छा। अरे थोकेच किन में अपन बहिनी के गांव में पहुंच गए। वाह, वाह। राजा विराट के नगरी में पहुंच गए। वाह भाई वाह। अब पहुंची विराट नगर में तहल गा। अच्छा। येती बर रानी सुदोसना। वाह, वाह। लोटा में जल ले ली। ले। अउ लोटा में जल लेके बीच दुवारी में खड़ा हो। खड़ा हो गए। खड़ा होई तहले भैया। अच्छा। नजर मार के देखे। अउ देखे तो वो गजब दुरिहा ले। गजब दुरिहा में वो कीचक ह आवत रहे। अब अपन भाई ला आवत देखिस ना। देखे। आवत देखिस अपन भाई ले तहां लोटा के जल ल लेके। बीच दुवारी म खड़े रहे तेन का किथे? का कहाथे भजन? आवो भैया, भाई अंदर आवो। आवो भैया, अंदर आवो। स्वागत हे। अच्छा। सुंदर लोटा के जल में ओकर पाँव ला सुंदर वो हा धो लीस। अउ धो के सुंदर आसन में बैठार लीस। बैठारे हे। अउ नारी जात गा। हो। सुंदर अचरा ला धर के दूनों ठन हाथ ले। हो। अपन भाई के पल्लगी ला करत हे। वाह, वाह। काबर नारी जात मन अचरा ला धर के पाँव ला परथे त बने लागथे। हो। फेर आजकल के मन हा एती ओती लपेट के उल्टा पल्ला ले डारथे। वाह, वाह। पाँव ला परत हे अचरा ला धर के, तहले मुड़ म डारे हे अचरा, तेन हा गिरत हे। परन दिन मोर भतीजा बहू घर गेंव नोनी। अइसे? त वो गाँव ले आय रहय। हाँ, हाँ। त प्रणाम बाबूजी कहिके वो आधा बीच ले परत रहय। ये दादा। माने आजकल के मन ला नइ आवे गा। हाँ। पहिली के सियानिन दाई मन ला बइठे तेन मन ला पूछ ले। अचरा ला धर के कोनो सगा आही महाराज आवे त ओकर घर में, ओकर कुरा ससुर आवे ते कोनो आवे। हाँ। सुंदर अचरा ला धर के पाँव ला परथे। तब पुन परताप ह मिलथे। मिलथे। हे नहीं? अई आधा बीच ले पाँव परे म का पुन परताप ह? महूँ समझ गेंव, इंग्लिश के जमाना हे कहिके। अइसे? हाँ। भारी जानथस का? भारी अंग्रेजी जानथे, तइसे लागथे इंग्लिश के जमाना हे कथे। अउ सुंदर बइठारिस तहाँ ले गा। अच्छा। लोटा के जल ल दिस, पाँव ल परिस, आसन ल दिस। वाह, वाह। अउ बइठार के दास दासी मन ल का कथे? अरे दास, मोर भैया कीचक आए हे। आए हे। वो खाना खाने की तैयारी करने वाला है। वाह भाई वाह। इही कारण ले ना 56 प्रकार के भोजन ला बना डरो। अब राजा घर में का चीज के कमी गा? कोई प्रकार के कमी अरे नहीं। काला बताबे, हमन निम्न वर्ग के आदमी मन हा। अभी चौबे बांधा गांव में आए हन गा। काला बताबे, रंग रंग के किसम किसम के आलू कहिबे, भांटा ल कहिबे, गाजर कहिबे, खीर ला कहिबे, पूड़ी ल कहिबे, किसम किसम के बनाए भैया मन गा। अब वो ओतेक बड़े राजा विराट के घर में कीचक गे हे। अपन बहिनी सुदोषणा के घर, ओकर घर में का का प्रकार के भोजन बने होही भैया? कई प्रकार के बने हे। 56 प्रकार के भोजन ला बनवा डारिस। अरे 56 प्रकार के नो हे भजनहीन। त गा कइसन कइसन हे? 57 प्रकार के। ओहो। ओमा खीरा के सलाद नहीं। आहा, माने खीरा के सलाद ला बांटे बर द्वापर युग में तैं गे। कहीं कहिबे ताल खीरा के सलाद ला एक ठन उपराहा बढ़ा दे। तो भैया सुंदर 56 प्रकार के भोजन ला बनवा लिस। बनाए। अउ बनवा के रानी सुदोषणा देवी सलेंद्री ला कहिथे, सलेंद्री। वाह, वाह। अब ये बेटी सलेंद्री। सलेंद्री। सलेंद्री तो क्या गे माँ? अच्छा। काबर बुलाए हस तें हा? वाह, वाह। दोनों हाथ ला जोड़ के खड़ा हो गे। खड़ा हो गे। कहिथे बेटी, मोर भैया कीचक आए हे ना, वो खाना खाने के तैयारी करने वाला है। वाह भाई वाह। इही कारण ले हाथ में पंखा ले ले। ले ले। अउ तोला ये प्रकार ले पंखा डोलाना हे कि मोर भाई कीचक के शरीर से जरा से पसीना मत आए। पसीना ओकर भोजन में जरा से माखी मत गिरे। माखी झन पड़े। बस ये प्रकार ले तोला पंखा डोलाना हे। वाह, वाह। कहत देरी रहे, करत देरी नहीं हे। काबर? राजा के राज में रहना हे त हाजी हाजी कहना हे। कोन नहीं कहे दादा? ओतेक बड़े रानी, अब ओकर बात ला कोन नहीं मानही गा? मानही। अब वो भी ओकर घर में दासी बन के हावे वो हा। वाह भाई वाह। ओकरे सेती का कहिथों जानथस रागी? का कहाथे? राजा के आगू अउ घोड़ा के पाछू म झन रहे। झन रहे। काबर जानथस? बता ना भाई। राजा के आगू म रहिबे तोला कामे बुता ल जोंगही। अउ घोड़ा के पाछू म रहिबे त तोला लाते लात लाते मारही। अउ का कहिथों जानथस? अच्छा। के दुर्गा दीदी के पाछू म घलो झन रहे कर। काबर? मोर पाछू म रहिबे तब त पाछू म रहे ला लगही भजनहीन। तभो नइ चेतय गा इमन, पाछूच में रहिथे। तो भैया, देवी सलेंद्री हाथ में पंखा ले लिस। ले। अब हाथ में पंखा लेके गा। वाह, अरे वाह। अइसन पंखा डोलावे पंखा लेके। अच्छा। वो तो धीरे धीरे पंखा डोलावे राखी। वो तो धीरे से पंखा डोलावे दादा गए भैया। पंखा के ठंडा ठंडा हवा जरा भी टूटा नहीं। कीचक सामने में बैठे, भोजन ला पावत हे, देवी सलेंद्री पीछे में। वाह। अरे भैया, भोजन ला खावत खावत, भोजन ला मुंह में रखे रखे, एक वखत ऊपर डहर ला देख परी, अउ देखी तहाँ ले गा, बस देवी सलेंद्री के रूप में मोहित हो गे। अब मोहित होइस तहाँ, ना तो मुंह के कौरा ला लीले सके, अउ ना मुंह के कौरा ला उलगे सके। के हे भगवान, मैं करों तो का करों? आखिर में मुंह के कौरा ला तब ले लील डारिस, अउ लील के कहिथे सुदोषणा, अब ये दीदी सुदोषणा। ये काका। वाह, वाह। देवी सैलेंद्री पंखा डोलाए में लगे। अच्छा। अब किच्चा का कथे? का कथे? सुतोषना। अब ये दीदी सुतोषना। सुतोषना। सुतोषना दौड़ के। अब आके भैया, वाह, दोनों हाथ ला जोड़ के बिनती करे लागे। नमक कहूँ जादा होगे, मैं क्षमा मांगत हूँ। वाह भाई। मिर्चा कहूँ जादा होगे, मैं क्षमा। मैं खुद भी नहीं बनाऊँ खाना, नौकर चाकर मन बर। वाह, वाह। माफी दे दे भैया, क्षमा कर दे, माफी दे दे भैया। दे दे। किच्चक कथे ये दीदी। अच्छा। ये हरदी मिर्चा के बात तो है। नो है। ये पीछे में जो दासी खड़े है ना, वाह, वाह। नावा ए कि पुराना ए? पुराना है। रानी सुदोसना कथे जौहर होगे ददा। मैं कहा हरदी मिर्चा के बात होही कहा। अब ये देवी सलिंद्री के बात करथे। वाह भाई वाह। सुन कर रानी घायल होगे भाई। सुन कर रानी घायल होगे भाई, घायल होगे भाई। सुन कर रानी घायल होगे भाई, घायल होगे भाई। सुन कर रानी घायल होगे भाई। काका। रानी सुदोसना खड़े रहे, वो कथे, भाई। अच्छा। एक मोर कहना मान भाई। वाह, वाह। वइसे तो आए एला 11 महीना होगे भाई। लेकिन तैं अब भी देखत हस त तोर बर नावा ए भाई, नावा ए। नावा ए। रानी सुदोसना कथे, अच्छा। ये ला अपन बेटी के समान में अपन घर में राखे हव भाई। राखे हव। किच्चक कथे, दीदी, तोला चाहिए दीदी? वाह, वाह। मतलब अतेक सुंदर नारी ला तैं दासी बना दे हस। दासी बना तोला चाहिए दीदी? ये सैलेंद्री दासी बने के लइक नहीं हे, मोर रानी बने के लइक हवे। वाह, वाह। अरे काम बूता करत एकर हाथ में घाजा पर गे हे। 25 नौकरानी एकर बाल बनाही कब? जब मोर रानी बन जाही तब। वाह भाई वाह। आज संझा के भोजन ला, अच्छा, ये सैलेंद्री के हाथ ले लेके, लेके मोर भवन तक बिल्कुल पहुंचा दे। पहुंचाही। रानी सुदोसना कथे, भाई, एक मोर कहना मान ले किचक। मान ले। ये पर के नारी हे भाई। हाँ। अब पर के नारी ला गलत नजर से देखना सही बात नो हे। नो है भाई। एक मोर कहना मान भाई। अरे यही नारी हे भाई, यही नारी हे। जेकर कारण 10 सिर भुजा कट गे। कट गे। यही नारी हे भाई, जेकर कारण सोन के लंका भंग। वाह भाई वाह। एक मोर कहना मान ले किचक। अरे पांच गंधर्व एकर रक्षक हे। हवे। कोई यदि कुदृष्टि नजर से देखी, ओकर प्राण नहीं बांचे। नहीं बांचे। पहिली ले मोला बताए हे। पहिली ले मोला बोले हे। वाह भाई वाह। यदि कोई मोला गलत नजर से देखी, ओकर प्राण नहीं बांचे। जय हो। किच्चक कथे, या दीदी। अच्छा। आज संझा के भोजन ला यदि सैलेंद्री मोर भवन तक नहीं पहुंचाही, नहीं पहुंचाही, तो ये तोर पूरा राज ला मैं अलटी पलटी करके रख दूं। वाह भाई वाह। ये तोर पूरा राज ला, पूरा नगर विराट ला, अरे ये अलटी पलटी करके रख दूं मैं। तहस नहस कर दूं कहा। अउ अतका बोल के किच्चक। अउ ओती बर रानी सुदोसना गा। वाह, वाह। भगवान ला विनय करके विनती करके का कथे? का कथे? लाज बचा दे, लाज बचा दे, लाज बचा दे राम। लाज बचा दे, लाज बचा दे, लाज बचा दे राम। गिरधर मोहन मोरे लाज बचा दे राम। गिरधर मोहन मोरे लाज बचा दे राम। लाज बचा दे ओ, लाज बचा दे, लाज बचा दे, लाज बचा दे ओ। गिरधर मोहन मोरे लाज बचा दे ओ। गिरधर मोहन मोरे लाज बचा दे ओ। बचाए सकत हों कन्हैया। वाह, वाह। रानी सुदोसना कुछु सोचे समझे नइ सकत रहे रागी। हो। भगवान कन्हैया के बार-बार विनय करत हे, विनती करत हे। वाह, वाह। आखिर म सोचे, कीचक जेन बोले हे, वोला करे ला परही। काबर? करे ला परही। मोर भाई कीचक कतेक हठीला हे। हो। अरे एक कनी कहूँ ओकर बात ला नइ मानबो ना, तो पूरा राजपाट ला तहस-नहस कर दिही। कर दिही। गाजर मूली बरोबर कर दिही। हो। पूरा मुड़ियामेट करके रख दिही। वाह भाई वाह। इही कारण ले कतको भइगे त मोर भाई हे। अब ओकर बात ला मोला एकर सेती माने ला परत हे। वाह, वाह, वाह। काबर कि वो कीचक जोन हे ना, वो बड़ा बलशाली हे, हो। बड़ा शक्तिशाली हे। अब ओकर बात नइ मानबो त हमर मन के प्राण ह नइ बाँचे भइया। नइ बाँचे। इही कारण ले रानी सुदोसना सलिंद्री ला बुला ली। अच्छा। अउ सलिंद्री ला बुला के कहिथे, सलिंद्री। हो। अब ये बेटी सलिंद्री। सलिंद्री। सलिंद्री दौड़ के कहिथे, माँ। अच्छा। मोला काबर बुलाए हस तें हा? वाह, वाह। कीचक बोले हे ना, आज संझा के भोजन ला बड़े प्रेम के साथ सजा के ओकर भवन में सुंदर तें हा पहुंचाबे ओ भाई। इही कारण ले तोला बुलाए हों बेटी। वाह, वाह भाई। 56 प्रकार के भोजन ला लगा लीस। ओ। अउ 56 प्रकार के भोजन ला लगा के थारी म लेके भइया, वाह, देवी सलिंद्री पाँव में पैजना पहिरे रहे गा। ओ। अउ रेंगे त पाँव के पैजना मार छनक, छनक, छनक बाजत हे। भगवान कन्हैया ल सुमरत हाथ के थाली ल ले लिस। ले। अउ थाली ल लेके धीरे धीरे आगे बढ़े। ओ। अउ आगे बढ़त जात जात भगवान कन्हैया ल कहिथे, कन्हैया। वाह, वाह भाई। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, ये दोनों हाथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। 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 ए कन्हैया, अउ कन्हैया ला सुमरत सुमरत धीरे धीरे आगे बढ़े भइया। आगे बढ़त जाबे तहाँ ले गा। वाह, ओती बर वाह। कीचक देखत भर ले देखिस गा। ओ। नइ देखिस तहाँ पिए खाए दूध पलंग में सूते। सोए। अउ एती बर देवी सलिंद्री। अच्छा। जाके हलुकन दरवाजा ला खोल। ओ। अउ खोल के भइया थारी में भोजन रखे रहे, वोला आगे बढ़ के। वाह, वाह। लोटा में पानी रखे रहे। अच्छा। वोला ले जाके कदम ला आगे बढ़ाई। ओ। आगे नइ रख के बीच कुरिया में लोटा के जल ला रख। वाह भाई वाह। अउ धीरे धीरे उल्टे कदम आगे बढ़े। वाह, वाह। धीरे धीरे उल्टे कदम आगे बढ़े भइया। ओ। उल्टे कदम करत करत जब आए अउ दुआरी करा पहुंची त धक ले कथे, आई, का बतावंव कीचक, देवी सलिंद्री बोले। आपे आप बताना शुरू कर दी। मोर काम हे, जाना हे, खाना पहुंचाना हे, आना हे। मैं कोनो ला खवाए के ठेका नइ ले आंव। इही कारण ले थारी के भोजन ला रख दिस, लोटा के पानी ला रख दिस, अउ एकदम उल्टे कदम करके हलू हलू आगे बढ़े। अउ ओती कीचक देखत भर ले देखे गा, पिए खाए दूध पलंग में सुते, आँखी मुंदा गे हे, नींद ह परे नइ हे। ये काका। वाह, वाह। देवी सलिंद्री रख के मार उत्ता धुर्रा उहाँ धुआं। ओ। मार वाले दउड़े भागे। भागे। अब एती बर कीचक। वाह, वाह। जब कुछु शोर डोल ले नइ पाइस, गजब बेर होगे। हाँ वो। आखिर म सोचथे, ये सलिंद्री आए रिहिस का नइ आए रिहिस? इही कारण ले आँख ला खोल के देखे, अउ देखिस तो थारी में भोजन माड़े हे। लोटा में पानी घलो माढ़े हे। वाह, वाह। अबे सलेंद्री आ रहिस त मोला एको कनी आवाज काबर नहीं लगाइस? क्या? अरे एको कनी हुदर कोचक के काबर नहीं देखिस? एको कनी जगाइस काबर नहीं? वाह भाई वाह। अतके कहत कहत भैया हलुकुन दरवाजा ल खोलिस अउ दरवाजा ल खोलिस तहाँ ले गा। अच्छा। देखे तो ओ सलेंद्री गजब दूरिहा चल दे रहे। चल दे हे। अब वो तो कहे आही। आओ। नारी मन के दौड़े। दौड़े। त पुरुष मन के दू चार धीरे धीरे रेंगे। एक बरोबर हे ना? आओ। देवी सलेंद्री दौड़त भागत गजब दूरिहा चल दे रहे। एती बर कीचक उठिस अउ उठ के बस दू चार कदम रेंगिस। सलेंद्री ला पा घलिस गा। अच्छा। देवी सलेंद्री के हाथ फेंकावत रहे। आओ। अउ रेंगबे त डेरी हाथ झूलथे नहीं? झूलथे। देवी सलेंद्री के हाथ फेंकावत रहे। आओ। वो फेंकावत हाथ ला टप ले धर लिस। वाह, वाह। टप ले धरिस तहाले आपे आप रोवई, अच्छा। आपे आप चिल्लई, आओ। हे भगवान, वाह, मैं करों तो करों का करों, आपे भाई मोर लाज बचाओ। अब भगवान कन्हैया ला बार बार सुमर के का कथे? सुमरन करत हे। कि आपे मन मोर लाज बचाए सकत हो कन्हैया। ओ। अब भगवान कन्हैया ला का कथे भैया? का कथे? नहीं बजाय कन्हैया तोर बिना। देवी सलेंद्री ओला देखिस तहाले, हाँ। आपे आप रोवई, आपे आप चिल्लई, आपे आप बड़बड़ाई भैया। देवी सलेंद्री बार बार कीचक ला कथे, कीचक, वाह। मैं एकर सेती भोजन के थारी ला रख दे हंव, लोटा के पानी ला रख दे हंव, काबर सियान मन कथे सोय नींद जगाना। वाह भाई काबर वाह। कोन बूता करके सोय रहिस ना, कोन बूता करके? ओ। कोन जनी कतका बेर मा तोर नींद ह परे रहिस ना, कतका बेर मा। अच्छा। एही कारण ले सियान मन सोय नींद जगाना ठीक ठीक नहीं हे। सियान मन के बात ला माने हो तोला बिना जगाए में भोजन ला। ओ। आप मन खा लुहू मैं। ए सलेंद्री। अच्छा। आज रात्रि के 12 बजे आबे का नहीं आबे तेला बता डार। बता डार। देवी सलेंद्री कथे, हे भगवान, मैं करों तो करों का करों? वाह, एक अकेली नारी के जात, जात। ऊपर ले 12 बजे रात, हहो कहत हों तभो नहीं बनत हे। नहीं बनत हे। अउ नहीं कहत हों तभो नहीं बनत हे। काबर मैं पराए नारी अउ ये पराए पुरुष, एकर से कहूँ मिले बर जात हों तभो गलत हे। ओ। अउ धरम ह टूटत हे। वाह, वाह। अउ नहीं कहत हों तभो एकर डहर ले नहीं बनत। अच्छा। काबर ये पूरा नगर विराट ला तहस नहस करके रख दिही। ओ। इही कारण ले भैया देवी सलेंद्री चिंता में परे रहे, संसो में परे रहे। परे। आखिर में कथे कीचक, अच्छा। एक काम कर, मैं आए बर आहूँ। वाह, वाह। फेर तोर राजमहल में नहीं आके ना, नहीं आवंव। तोर पाठशाला में भले आ जाहूँ। वाह भाई वाह। कइसे? मोर राजमहल अउ पाठशाला में का अंतर हे? वाह, तोला नहीं मालूम? नहीं। तोरे घर हावय दुरिहा ये। अरे तोर घर कतका दुरिहा हे, मैं ओतका दुरिहा नहीं जांव कीचक। तोर घर गजब दुरिहा हे, मैं ओतेक दुरिहा नहीं जांव। यदि तोला सेवा बजवाना हे ना, वाह, वाह। त तैं खुदे खुसरे रहिबे पास। अच्छा। अब मैं नहीं आहूँ त कहिबे। कहिबे। सही में आबे ना, खच्चित आबे का नहीं आबे? अरे मैं आहूँ, आहूँ मतलब आहूँ। आहूँ। मैं कहि देंव मतलब आहूँच। आहूँच। मोर बात में कोनो अरक फरक होय नहीं। वाह भाई वाह। मैं एकदम सिरतोन बतात हूँ। 12 बजे रात माने 12 दे। वाह, वाह। मोर से कोई अरक फरक नहीं होय, टेम बाई टेम। अच्छा। जेन बता दे ते मैं आहूँ। ओ। ए देवी सलेंद्री अतका बोल दिस ओकर आगू में। वाह भाई वाह। अब एती बर जइसे कीचक कहा लेगा। ओ। मार रोवत, गावत, चिल्लावत, आंसू बहावत। ओ। अरे काला बताबे, चंडी रूप धारण करे। धारण करे हे। काबर? नारी मन के लीला अपार हे गा। अपार हे। नारी मन के लीला अइसन अपार हे, ओला बड़े-बड़े देवी देवता अस मन नारी के पार ल नहीं पाए। ओ। तैं हमर रागी कोन से पा जही? पा गे हन थोक थोक। अइसे? ओ। तैं थोक थोक पार पा गे हस। ओ। हमर बड़े दाई के पार ला पा गे हस का कथों गा? पाए हंव कहेंव। अइसे? ओ। त ले न बता डार, कइसन कइसन पाए हस कथों गा। त नारी के महिमा अइसन हे भइया। ओ। हे नहीं? बड़े बड़े देवी देवता अस मन नहीं पाए हे। ओ। त ए रागी ह थोड़ी पा डरही गा। कहाँ पाबो भाई? हे नहीं? ओ। अब ओती बर देवी सलेंद्री। अच्छा। देवी सलेंद्री मार रोवत, गावत, चिल्लावत भइया। वाह, वाह। सबले पहिली आगे वो अर्जुन के पास। अब अर्जुन के पास में आइस त अच्छा। मार रोवत, गावत, चिल्लावत आवत रहे। ओ। अर्जुन कथे, "ए द्रौपदी, ओ। अरे का तोर ददा मर गे का तोर भाई? अच्छा। काबर रोवत गावत आवत हस ओ?" कहे, "मोर ददा भाई मन नहीं मरे।" नहीं मरे। वो कीचक मोला 12 बजे रात कन बुलाए। बुलाए। जाना चाही का नहीं जाना चाही? वाह भाई वाह। नकुल अउ सहदेव ल पहिली पूछ ले। ओ। नकुल अउ सहदेव ल किथे, "कइसे, जाना चाही का नहीं जाना चाही?" नहीं जाना चाही। धर्मराज भइया ला पहिली। अच्छा। धर्मराज ला किथे, का कइसे, जाना चाही का नहीं जाना चाही? वाह, वाह। गौकी हिमांशी द्रौपदी, मात्र 1 महीना के बात हे। ओ। 1 महीना कहूँ तैं अपन लाज बचा लेस ना। वाह, वाह। वो कीचक के काल ओ। नहीं बचा। अरे 1 महीना ला कोन कहे? ओ। आज मोर लाज बचाना जरूरी हे। जरूरी हे। आज कहूँ तुमन मोर लाज नहीं बचायो ना। अच्छा। तो ये पांच पांडव के नारी आज संकट में पड़ जाही। ओ। अरे 55 झन गोसइया हे, कोनो हाल के नहीं हे। वाह भाई वाह। देवी सलेंद्री मार रोवत खिसियावत। अब ओती धर्मराज का किथे? का कथे? एक बनवास बितात बितात हमला अतका बरस हो गे। हो गे। अउ जानत जानत में कहूँ हमला जान जान पाही। कि यही मन पांच भाई पांडव देवी द्रौपदी हे। ओ। ते हमर मन के चुंदी पाक जही, बनवास बितावत बितावत हो। इही कारण ले ना, वाह, वाह। 1 महीना तैं अपन लाज बचा ले द्रौपदी। बचा ले। द्रौपदी मार रोवत गावत चंडी रूप धारण करे। ओ। नारी के जात नाव बने रहिगे त बने। हओ। नहीं त एक कन में घुघुआ कस मुंह फुलो देथे। फुलो देथे भाई। हे नहीं? हओ। देवी द्रौपदी मार चंडी रूप धारण करे, गुस्से गुस्सा में भइया। वाह, वाह। अउ नारी मन गुस्सा होही तहले गा। हओ। थारी मांगबे त लोटा ल दिही। हओ। चाय मांगबे त पानी ल दिही। पानी ल दिही। साग बनाही त जरहा जरहा। अच्छा। रोटी बनाही त जरहा। हओ। भात बनाही त गिलगोटहा। वाह भाई वाह। तिहा जान ले नारी मन रिसाही कहिके। हओ। नारी मन रिसाथे त बतावय नहीं ना, वो मन अइसने अइसने करही तहले जान ले रिसाही। वाह भाई वाह। अउ देवी द्रौपदी मार चंडी रूप धारण करे जावे ना, ओकरे सेती का कहिथंव? का कहे? दुर्गा माता, माता जगदम्बे हो, दुर्गा माता, माता जगदम्बे हो, दुर्गा माता, माता जगदम्बे हो, दुर्गा माता, माता जगदम्बे हो। हे माता जगदम्बे हो, दुर्गा माता, माता जगदम्बे हो, दुर्गा माता, माता जगदम्बे हो। ये रागी। वाह, वाह, वाह। देवी द्रौपदी मार रोवत, खिसियावत, चिल्लावत। हओ। मार नेत्र ले आंसू बहावत। वाह, वाह। अउ आंसू बहाए के बाते रहे गा। अच्छा। पर के नारी ला कहूँ पर पुरुष कहूँ बुलाही कोनो मेर। हओ। त ओला बने थोड़ी लागही गा। कहाँ बने लागही? देवी द्रौपदी के पांच-पांच झन पति हे। अब ओला कीचक कहूँ आधा रात कन बुलाही ओती बर। बुलावत हे। त ओला बने थोड़ी लागही भाई। कहाँ? देवी द्रौपदी मार रोवत गावत गुस्से गुस्सा में। वाह भाई वाह। गदाधारी भीम के पास में। अच्छा। अउ पहुंचे, दोनों हाथ में चूरी पहिने रहे गा। पहिरे हे। गीस त गदाधारी भीम हा सुते। ओ। ओकर ऊपर में जाके जजरंग ले दोनों ठन हाथ ला ओकर छाती में पटक दे। वाह, वाह। गदाधारी भीम नखमखावत उठ गे। पार्वती। आओ। जब ले आथस तब रोते गाते आथस हो। का हो गे तोर तोला? ददा मर गे का तोर भाई? वाह, वाह। मोर ददा भाई मन नी मरे। हाँ, तोर चारों झन भाई मन भले पट पट। आओ। तोला एके झन जियत के तोर करा आए हंव। वाह, वाह। का हो गे तेला बता डर। के वो कीचक ना? हाँ, हाँ, हाँ। वो कीचक हा? हाँ। अतई आगू पीछू मा कुछु बोलबे या नहीं? बोलबे। वो कीचक हे ना? अच्छा। 12 बजे रात कन मोला बुला, का? वाह, वाह। वो कीचक 12 बजे रात कन बुलाए? आओ। अरे, नहीं। अच्छा। मार के नहीं। आओ। वाह, वाह। ये करी तिही खरा लागे हस मोला। लागे हे। त अइसने जाबे त नहीं बने ना। नहीं बने। ओकरे सेती ना। अच्छा। एक कनी अपन रूप ला मोरे सरी बना लेना। बना ले। तोरे सरी? हाँ, हाँ, मोरे सरी बना लेना। बना ले। एक ठन लुगरा ल चारों मुड़ा लपेट ले। लपेट ले। पाँव पैजना पहिर ले। पहिर ले। माथ में बिंदी लगा ले। लगा ले। हाथ में चूड़ी पहिर ले। पहिर ले। आहा, मोर से नहीं बने दादा। वाह, वाह। मैं दमदम ले मोट डांट। ओ। लुगरा कपड़ा पहिरू तब मावा लोग, मावा लोग बरोबर दिखही गा। हाओ। लुगरा कपड़ा पहिरहूं तब मावा लोग में मावा लोग बरोबर दिखही। मावे लोग बरोबर दिखही भाई। गौकी मानसी कहत हंव, सिरतोन एक गो पहिर के आ जाना। वाह, वाह। एकदम बाई काट नारी बरोबर दिखबे। अच्छा। कोई चिन्हे नहीं सके तोला, सब दुरपति हे। हाओ। सब सलेंद्री आवत। कही। हाँ, हाँ, ठीक बात, मैं अभी पहिन के आत हंव ना। गदाधारी भीम रहे तेन भैया। अच्छा। एक ठन लाली के लुगरा ल चारों मुड़ा लपेट ली। ओ। पाँव पैजना पहिर ली, माथ में बिंदी लगा ली, हाथ में चूड़ी पहिर ली। पहिर ली। ओला देखिस त कथे, आई, ओ। ते ते अब्बड़ सुंदर दिखत हस वो। अच्छा। एकदम माई लोगिन लागत हस वो। अच्छा। अब मोट्ठा जझरंगा कतेक सुग्घर लागही गा। ओ। अब ओला फुलोय बर रहे, ओला भेजे बर रहे। वाह। ओकरे सेती का कथे, "अई अब्बड़ सुंदर, देखत में नीक लागत हस ओ, लाली लाली के लुगरा म ना एकदम फभत तोला।" तहू बने सुग्घर लागत हस भजनहीन। अइसे? त कतेक सुंदर लागत होगा। का वो लाली लाली लुगरा तो, मोला नीक लागे गाना, लाली लाली लुगरा तो। अइसे? लाली लाली लुगरा तो, लाली लाली लुगरा तो, लाली लाली लुगरा तो, लाली लाली लुगरा तो। मोला नीक लागे गावो, लाली लाली लुगरा तो। मोला नीक लागे गावो, लाली लाली लुगरा तो। मैं नहीं जानत रहेंव गा, महूं ल बने दिखत होही कहिके। मैं का किथंव, देवी दुरपति गदाधारी भीम ला फुलोइस तइसे तैं मोला थोड़ी फुलोवत हस गा। फोकटे फोकट थोड़ी बड़ाई करत हस, कथों गा। दिखत हे तेला कहत हस। अइसे? हओ। ले बने बात हे त भई, ओती बर गदाधारी भीम गा, वाह, माँ वाह। लाली के लुगरा पहिर के, पहिरे। अउ देवी दुरपति जोन रहे, रात रानी चंपा चमेली भेंगराज बेला के तेल सजा दे। वाह, वाह। गदाधारी भीम माटी तेल के टिपली लान के। अच्छा। ए, माटी तेल ला ते झन लेगबे ना। माटी तेल ला देखही त जंगिया जाही वो ह। ओ। का? वो पापी बर? अइसन? मैं ममहाती तेल लेगहूँ। अच्छा। हाँ, ये मन माटी तेल म ओकर कुटकुटी पीरा होही ते माढ़ही। माढ़ जाही। माटी तेल के टिपली ला रख लिस भैया। रखे। अउ थारी सजाए रहे तेन थारी ला धर लिस। धर लिस। अउ थारी ला धर के रेंगे ना। अच्छा। त कइसन लगे बताओ? ओ। मानो वो गदा ला धर के रेंगत का। रेंगत हे। ओकरे सेती ओला का कहिथंव? का कहत हे? भीम चले का। भीम चले रा, भीम चले रा, भीम चले रा, हरे लोटा ला हरे, भीम चले रा, हरे लोटा ला हरे, भीम चले रा, भीम चले रा, भीम चले रा, भीम चले रा, हरे लोटा ला हरे, भीम चले रा, हरे लोटा ला हरे, भीम चले रा। ये काका, वाह, वाह। ये प्रकार गदाधारी भीम रेंगे ना, हओ। अउ पाँव के पैजना पहिरे रहे गा। वाह, वाह। अउ रेंगे त पाँव के पैजना मार छना, छना, छना। हओ। अउ दुवारी करा पहुंचिस तहाँ ले अउ पटक। मोर काय आही, मोर काय जाही। वाह, वाह। हाँ, मैं सेवा करे बर आए हंव, मैं सेवा करके देखाहूँ। ओ। दुवारी करा गिस तहाँ मार। अच्छा धरक ले पटक दिस। अच्छा। पैरी के आवाज ला सुनिस ना। हाँ वो। त कीचक कथे लगथे आगे हे। आगे हे। पैरी के आवाज ला सुन के का कथे? अच्छा। आ गई। ओ। गदाधारी भीम कथे, अब एला कइसे बतावँव दादा? एती सलेंद्री नहीं बड़े जन सलेंद्रा आए। आगे। नहीं, नहीं। कइसनो भी करके मोला सलेंद्री बने ला पड़ही। बने ला पड़ही। कथे आ गई। हाँ, अंदर आ, अंदर आ। नहीं आन बाबा, हमला लाज लगथे। लाज लगथे। अते काबर नहीं आस, कुछु बताबे वो? बताए। नहीं आन बाबा, हमला लाज लगथे। वाह, वाह। अते काबर नहीं आस, कुछु बताबे वो? बताबे। वो तोर कुरिया में ना। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। वो तोर कुरिया में दिया बरत हे ना। बस मैं ओकरे सेती नहीं आऊँ। नहीं आवे। कहत देरी रहे, करत देरी नहीं रहे। नहीं रहा। ओकर तो लगिन ह लग लगाए। लग लगाए हे। जाके दिया ला बुतवा दिस। ओ। घम घम ले हो गे अंधियार। अंधियार। अब अंधियार होइस तान बस एती ओती जावत हे गा। ओ। अब गदाधारी भीम हा। अच्छा। दिया के बरत में काबर नी गिस कथों गा? दिया के बरत में काबर नी गिस बताओं दीदी? बता। काबर की ओकर बड़े बड़े मेछा डारे हावय। गदाधारी भीम के बड़े मेछा डारे, लुगरा घटक पहिरे रहय वो, नावा बहुकरी रूप ला बना ले हे। मुटकी ला इहाँ ले तिहाँ ले धरे। बड़े बड़े मेछा डारे गदाधारी भीम, अरे लुगरा त भलत पहिरे रहे दीदी। ओ। नावा बहू सरी रूप ला बना ले। वाह, वाह। ढक्की लिहा ले ढाक ले। अच्छा। फेर दाढ़ी मेछा भक भक ले जामे। ओ। इही कारण ले। अच्छा। दिया के बरत में ओह नहीं गिस गा। वाह भाई वाह। अउ दिया ला बुतवइस तहाँ ले चल दिस। चल दिस। अउ गिस तहाँ ले भैया, कीचक लान के ओला सुंदर पलंग में बैठा ले। बैठारे हे। बैठार के कथे। अच्छा। आज अतेक सुंदर सेवा करबे वो सलेंद्री। सलेंद्री। के बस रात भर सुते रहों मैं हा। वाह भाई वाह। गदाधारी भीम कथे आज अतेक सुंदर सेवा करहूँ रे पापी। ते कहत होबे रात भर सुता। सुता। बड़े भजन उठा। ओ। जीवन भर बर मैं सोवाय बर आए हूँ। सदैव के लिए सोवा दूँ कहाथे। अतके कहि के माटी तेल के टिपली ला ढारे। वाह, वाह भाई। त माटी तेल ह बस्साबे गा। बस्साबे करही भाई। कीचक कथे सुंदर ममहाती तेल ला लातिस, कहाँ कहाँ बस्सौना तेल ला लातिस। ओ। फेर कथे नारी के जात, एक कनी कहीं कहीं हुन हुन ले रिसा जही। रिसा जाही। तेकर ले ममहावे चाहे बस्सावे। वाह भाई वाह। ओला का करे बर हे? पैर ला दबाए बर आहे, दबावन दे। दबावन दे। माटी तेल के टिपली ला हाथ में ढार ली। अरे। अब हाथ में डारी त कीचक कुछ भी नहीं बोले वो लगा। आओ। इही कारण ले हाथ में डार के सुंदर ओकर पैर ला पकड़ी। पकड़े। अब पकड़ के भैया। आओ। अरे, कटिक, कटिक, आओ। काला बताबे दादा, हा, हा, दैया पर के कीचक। मच गे। लेकिन फिर भी कुछ भी नहीं बोलिस। कहाँ बोलही भाई? काबर? एक कनी कहीं कहीं होत नारी के जात फूस ले। रिसा जाय। तेकर ले पैर ला कइसनो दबावे, दबावे। वाह, वाह। अउ कुछु नहीं बोलिस ना। ओ। त गदाधारी भीम अउ जोर लगा दबावे। अच्छा। अउ दबावे दबार। ओ। आहो। अच्छा। कथे नारी मन के सेवा करे म सुख मिलथे कथे। अउ एकर सेवा करे म कइसे दुखे दुख मोला तो दुख मिलत हे कहाथे। फेर कथे नारी मन सुंदर ऊपरे ऊपर ले अधर अधर ले सुंदर बढ़िया दबाथे। हाँ वो। अउ फेर ये ह कइसे मारी एकदम। वाह भाई वाह। गोड़ हाथ ला टोट डरही तइसे हाथ ला जमियाथे। हाँ वो। अब वो मामा लोग के हाथ रहे, वो भी गदाधारी भीम के हाथ गा। अच्छा। एक बखत कुछु जिनिस ला कहो पकड़ ली त धर दी। तो लगहा पकड़ही गा। बजरंग बराबर रही भजन ही। है नहीं? हाँ वो। अरे ओकर बीच में आना मतलब गाजर मूली बरोबर चपकाना। चपकाना हे। ओकर पैर के नीचे में कहूँ मोर रागी आगे तेकर खद्दा नहीं बाचा। का बाची भाई? कहाँ बाची गा? हाँ वो। ये पातर दुब्बर झिटी काड़ी अब वो जबरहा, एक कड़ाही साग, साग। एक बटोही साग, हाँ। एक हांडी। ओ। मार अटिया पट के खाता। वाह भाई वाह। ओकर सेती मार जझरंगा सबके बढ़े। आओ। है नहीं? जब तक ले पांच कौरव भोजन वाह, वाह, वाह। माता कुंती अपन हाथ ले ओला नहीं नहीं खवाही। तब तक ले भीम के भूखा मिटे नहीं। नहीं मिटे। तेन गदाधारी भीम हे। ओ। जेन हा कई मन के गदा धरे हे। गदा धरे हे। जेकर गदा के वजन ला कोनो उठाए नहीं सके तइसन। ओ। हाँ। 10-10 हजार हाथी के बरोबर ओकर एक ठन गदा। वाह, वाह। अब वो गदाधारी भीम के बीच में आना मतलब अपन प्राण गंवाना है। प्राण गंवाना है। कुछ भी नहीं बोलिस तहल गदाधारी भीम गा। अच्छा। गदाधारी भीम फेर जोर लगा धर लिस। ओ। अउ जोर लगा धरिस तहले कीचक आपे आप हड़बड़ाना शुरू हो गे। ओ। हे भगवान, करो तो करो, का करो? वाह, एकर पैर दबाई के मारे मोर हाड़ा गोड़ा खसक गे हे, मोर हाड़ा गोड़ा टूट गे हे, आज प्राण नहीं बाचे दादा। वाह, वाह। फिर भी गदाधारी भीम सुंदर ओकर पाँव ला धरिस। ओ। अउ धर के दबा के, ओ, कटकिट, कटकिट, ओ हो हो, रोक, रोक, रोक। मने मन सोचे, अच्छा। अब एकर में पैर नहीं दबाने दादा। ओ। अउ मने मन सोच के ओकर हाथ ला जब धरिस, धरे। धरिस त भुजा अच्छा धरा गे गा। धरा गे। अब भुजा धराई त कथे, हे भगवान, ए आय तो कोन आय हे? आय तो आय कोन? माई लोगिन मन के हाथ ह चिकन चिकन रथे गा। कोंवर रहिथे अउ। है नहीं? हओ। अउ फेर एकर कइसे मोर खपरा सरी ला? वाह भाई वाह। माई लोगिन मन के हाथ ह पातर पातर रथे गा। हओ। अउ फेर एकर कइसे मोर खंबा सरी ला? वाह भाई वाह। सब ला सोच विचार के कहिथे, तैं कोन? अच्छा। त गदाधारी भीम कथे, तोर कोन? कोन? फेर काके देरी रहे? हओ। मोर भुजा ले भुजा, भुजा। जंघा ले जंघा मिल गे। हओ। मिले त कइसन मिले भइया? अच्छा। लड़े त कइसन लड़े भइया? लड़े। तब धक्की का धक्का। गाय भइया। दुवारी करा लुकाय रहे तेन मेर ले देखे। हाँ, घेरी बेरी झांक झांक के देखे। अच्छा। आ देख के का कहिथे, हाँ, हाँ, पटक। पटक। अरे पटक। पटक। आ त जेन लड़त, तेन लड़त। आओ। देखइया ल का हे गा? देखइया का हे भाई? देखइया पटक के कहिबे करी। देखइया मजा लेवइया। है नहीं? आओ। वइसने ये मेर मैं पटकत हंव। आओ। आ ये मन का कहिथे, हाँ, पटक भजनी, बने पटक। पटक। आ त जेन पटकत, तेन पटकत। तेन पटकत हे। वइसने पारा परोसिन वाले मन गा। आओ। झगरा होही त एक सरइया दूसरइया घर वाले मन गा झगरत तेन झगरत हे। होबे करथे भाई। तीसरइया घर वाले का कही, हाँ, हाँ, पटक। बने। बने पटक। आओ। आ त जेन लड़त तेन लड़त, देखइया मन ला काहे, ओमन साखी मजा देवइया। मारत हे ओमन। ओमन लुकी लगइया हे। आओ। ओमन मजा लेथे पटक कहि कहि। वाह भाई वाह। अइसन पटकत रहे ओमन भइया। अच्छा। त ये अपन अपन सकौल सबो दबाथे गा। दबाथे। दबाथे ना। आओ। साइकिल वाले ल फटफटी वाले दबाथे। दबाथे। फटफटी वाले ल कार वाले दबाथे। आओ। कार वाले ल बस वाले दबाथे। वाह, वाह। बस वाले ल ट्रक वाले दबाथे। अच्छा। ओकरे सेती महू ना, महू अपन बाजा वाले मन ला दबाथे। दबात करे हस भाई। अपन अपन सकौल सबो दबाथे गा। आओ। आ ये बाजा वाले मन घलो कम नइ हे। ये बाजा वाले मन अपन अपन बाजा ल दबाथे। दबावत हे। सब दबई दबई हे, जेन डहर देखबे तेन डहर। दबई हे भाई। आ ये बइठे दीदी भइया तेन मन अपन अपन आजू बाजू के दबाव। आओ। एहू मन दबाबेच करत हे। काबर? इमन मनमाड़े खा पी के आए हे, कथा सुनना हे कहिके। अब बइठत नइ बने, तहां ले एती के दबावत हे, एती। दबावत। सब दबई चलत हे गा। दबई चलबे है नहीं? ओती गदाधारी भीम मार भइया। अच्छा। कीचक ला ए जोर लगहा मारे, आ जोर लगहा मारे त भइया। अच्छा। गदा गद ओला तीन चार मुक्का मारे। ओ। हमारी ताले कीचक एकदम चितिया गे गा। चितिया गे। आखिर में ओला ऊपर डहर उठा लिस। ओ। अउ ऊपर डहर उठा के तीन चार भांवर घुमा दिस। घुमाए। अउ घुमाए त कइसन घुमाए? ओ। वो तो पकड़ मारे घुमावा लगा भैया। वो तो पकड़ मारे घुमावा लगा। अउ ऊपर डहर उठा के एक डहर मुंडी, एक डहर गोड़ लागी। वाह, वाह भाई। ऊपर डहर उठा लिस, अउ उठाए त एक डहर मुंडी, एक डहर गोड़। आओ। कीचक कहे बचाओ। बचाओ। कोई है बचाओ। बचाओ। गदाधारी भीम कहे बुला। आओ। बचाने वाला लड़ वाह, जात नहीं लागे हे। अउ मार वोला झझरंग ले पटक दिस। वाह भाई वाह। अउ पटकिस तहाँ ले भइया, पटकिस तहाँ ले नाक अउ मुहूँ ले खून फेंके गा। वाह, वाह। नाक अउ मुहूँ ले खून फेंके ना। खून फेंकत हे। देवी दुरपति दुरिहा में रहे गा। वाह भाई वाह। दुरिहा में रहे तेन में आगे। देखथे। अउ आइस तहाँ ले। अच्छा। अपन लुगरा के अचरा ला धर के। धरे। ओकर नाक मुहूँ खून ला साफ करे लगे। साफ करथे। अउ खून ला साफ करत देखिस ना। वाह, वाह। गदाधारी भीम कथे, दुरपति, अब ये दुरपति, अरे पत पत झन तोर गोसइया हे वो। वाह, वाह। आज पराए मर्द के नाक मुहूँ खून ला पोछे बर गे हस। पोछत हस। वोला पोछत देखिस तहाँ ले ओकर माथा ठनक गे। का कहिथे? का बतावंव देवी, मने मने पत पत झन तोर गोसइया हे वो। पराए मर्द के नाक मुहूँ खून ला पोछे बर गे हस, तोला तनिक भी लज्जा नइ हे, थोड़ा भी शरम नइ हे। देवी दुरपति ककरो ला नइ सुने हे। लुगरा के अचरा ला धर के नाक मुहूँ खून ला साफ करे म लगे हे। बार बार, बार बार गदाधारी भीम ताना दे हे। अउ बार बार जब ताना दे ना, तो देवी सलेंद्री कथे, हे प्राणनाथ, हे स्वामी, आपके रहते ये कीचक ला मैं स्वीकार नइ करों। मैं तो मात्र एकर नाक मुहूँ खून ला एकर सेती पोछे बर आए हों। ये मेर जतका भी भाड़ा बर्तन परे हे ना, जम्मो में एकर खून हा छटके हे। अब खून छटके हे त जम्मो ढेकना बन गे हे। अउ तोला अभी भी यकीन नइ हे ना, तो ले जाके जल में धो के देखा दूं, जम्मो बकबक ले जोग बन जही जोग। देवी दुरपति ला बोलथे, का बतावंव भइया। ये दुरपति। वाह, वाह भाई। अरे पत पत झन तोर गोसइया हे वो। तब वो एकर नाक मुहूँ खून ला पोछत हे। पोछत हे। देवी दुरपति कथे, प्राणनाथ। अच्छा। मैं एकर खून ला एकर सेती साफ करत हंव। साफ करत हंव। ये मेर जतका भी भाड़ा बर्तन हे ना, ओमे एकर खून ह छटक गे हे। छटक गे हे। अउ छटके हे त जम्मो ढेकना बन गे हे। बन जाथे। अउ तोला अभी भी यकीन नइ हे, तो ले जाके जल में एकर खून ला धो के देखा दूं। अच्छा। जम्मो बकबक ले जोंक बन जही जोंक। तरिया म धोई त जोंक बन गे का? त गा। हाँ वो। अब एक कीचक के मारत हमला अतका बेर हो गे वो। दू चार ठन हमू ल धरे रिहिस त जानेन भाई। ओहो हो हो हो। हाँ वो। त तैं काय बूता कमाय ल गे रहे तरिया में गा? तरिया म का बूता कहिथस? अभी गहूं धोय ल गे रहे। ओहो हो हो। त हमर बड़े दाई का करथे, तहीं बूता कर डारथस कथंव। का करबे, सियान हो गे नोनी। सियान हो गे धन, ओकर डिमांड बाढ़ गे हे कथंव गा। ओकर फैशन आगी लगत दीदी। आगी लगत हे। सियान भले हो गे हे, काला बताबे, रात दिन, हफ्ता के हफ्ता ओला ब्यूटी पार्लर लेगथे हमर बड़े दाई ला। ए गांव जेन ला पूछबे तेन ला हम दुखे रोवथन भाई अपन पति के, कहिथे हम ओला अतका खुश बर राखे हन। अइसे? रात दिन 8 दिन के 8 दिन ब्यूटी पार्लर लेगथे। ओहो! ब्यूटी पार्लर लेगथस गा? त? का कहा दीदी? ए गाँव के नारी मन ला देखबे, दुखे दुख म हे, अपन पति के मारे परेशान हे, अउ हम अपन पत्नी ल कतका खुश राखे। सुनत हव भइया, हर हफ्ता ब्यूटी पार्लर लेगे करा कथंव गा। गदाधारी भीम का कहिथे? वाह, वाह। दुरपति, सही कहिथस का वो? हाँ, हाँ, एकदम सिरतोन बतात हंव मेहा। अच्छा। त ये कीचक ला असल में सही में तैं मारे हस वो। एला मैं नइ मारे हंव। काबर? वाह, वाह भाई। ये कीचक ला मैं ह मर गे समझत रहेंव, ये अभी भी नइ मरे रिहिस वो। हाँ वो। जब तक ले एकर खून ला साफ नइ करते, ये नइ मरतिस। ओकरे सेती तोला का कहिथंव, कीचक ला मारे हस तेकरे सेती वो। अच्छा। जय होवय देवी तोरे।